विधानसभा म मंत्री टीएस सिंहदेव ला लेके हंगामा मचे के बाद आखिरकार विधायक बृहस्पत सिंह ह मंत्री टीएस सिंहदेव ऊपर लगाए बयान ऊपर खेद व्यक्त करे हे। बृहस्पत सिंह कहिस, मैं भावावेश म मीडिया म कथन जारी करे रहेंव अउ कहिस के मोर कथन ले कोनो ला बुरा लगिस होही त मैं खेद व्यक्त करत हंव। मंत्री टीएस सिंहदेव बृहस्पत सिंह के अपने बयान ला लेके खेद जताए के बाद आखिरकार सदन पहुंचिस अउ कहिस के कोनो ला ठेस पहुंचिस होही त क्षमा करय। विधानसभा पहुंचे म मीडिया ले चर्चा म सिंहदेव कहिस, मामला के पटाक्षेप हो गए हे। आघू के जिम्मेदारी सामूहिक रूप म टीम के रूप म निभाना हे। विपक्ष ला मौका के लाभ लेना होथे। उंकर भूमिका हो न हो, मोला टीम के रूप म निभाना हे। लेकिन बृहस्पत सिंह ला माफी करे के सवाल म सिंहदेव ह चुप्पी साध लिस। बेरा हे छोटे कन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।